मैं दर्शक से यही कहता हूँ, दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, भौजी मन ला, काका मन ला, काकी मन ला, नाना मन ला, नानी मन ला, सबो कोई ला, एक बार ये पिक्चर ला देखो, आपके दिल खुश हो जाही। एक निवेदन आप मन से। सुपर डुपर हिट है। करण भैया के फिल्म एक नंबर। मैं तीजा ले बर आए हंव अउ तीजा लेके जाहूं। सब गाना अच्छा लगिस हे, स्टोरी अच्छा लगिस हे। संगवारी रे संगवारी, झन छूटय अपन ये यारी। कैसे लगिस पिक्चर देखे? बहुत बढ़िया पिक्चर लगिस हे। मैं खासतर नागपुर से आया हूँ। तीजा के लुगरा पार्ट 2 छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे संगवारी हो। आज है 22 नवंबर और मैं अभी हूँ रायपुर के प्रभात टॉकीज में। लोगन मन ह फिल्म देख के निकलत हे, का कहत हे फिल्म ला देखे के बाद हमन ह जानथन। और बिल्कुल आप मन ह बने रहू हमर ये वीडियो में। कैसे लगिस दीदी पिक्चर देखे? बहुत ज्यादा प्यारा लगिस, भाई बहन के प्यार देखे ल मिलिस हे और बहुत ही अच्छा लगिस और हर झन के केमिस्ट्री बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, पार्ट 1 ला देखे रहे हो कि नहीं? हाँ, देखे रहे। पार्ट 1 और पार्ट 2 के तुलना करबो तो कौन सा ज्यादा अच्छा है? अब एला तो तुलना नहीं कर सकव, लेकिन दोनों ही बहुत अच्छा है। अच्छा, कौन सा डायलॉग अच्छा रहिस फिल्म में? पिक्चर में सभी झन के डायलॉग अच्छा लगिस हे। अब बता नहीं सकव मैं हा कि कौन सा डायलॉग अच्छा लगिस हे। सब अच्छा लगिस हे। कहाँ ला हो पिक्चर देखे बर? हमन हा खरोरा से आए। फिल्म देखे हो जी? हाँ भैया, हाँ। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस भैया, बहुत का चीज एकदम अच्छा लगिस पिक्चर में? बस, बस, और वो जो सीरीज में बहुत अच्छा लगिस भैया। हाँ, हाँ। आप मन ला कैसे लगिस? सबसे बड़े फैन तो मैं आप, क्योंकि छत्तीसगढ़ के पूरा बात, पूरा मतलब हमर छत्तीसगढ़ में फैलाता हूँ, है ना? हाँ, हाँ। पिक्चर तो अच्छा भी है, लेकिन ज्यादा आगे नहीं बढ़ पाए। गाना मन कैसे है एकर? गाना बहुत बेस्ट लगिस हे। हाँ, हाँ। और एक नंबर है गाना हा। गाना में कोई ये नहीं है, लेकिन राजनीतिक में लाग छेड़ ले है भाई, ये थोड़ा से। अच्छा। ये है। फिल्म में कॉमेडी वगैरह? कॉमेडी ठीक है। ठीक है? हाँ। कुछ कमी? कोई कमी नहीं है। ऐसे? हाँ। कुछ भी कमी नहीं है? नहीं, नहीं, कोई कमी। परफेक्ट है? परफेक्ट है। चलो ठीक। कहाँ ले आओ पिक्चर देखे ला? मैं रायपुर से आए हैं, कलिंग नगर से। अच्छा, नागपुर से आओ? हाँ। चलो बढ़िया है, धन्यवाद आप मन के। सुपरस्टार करण खान जी हमारे बीच में है। सर, का बोलना चाहू, आप मन के फिल्म ला देख के निकलत हे, लोगन मन बहुत पसंद करत हे, आप मन का बोलना चाहू? देखो, हमन तो अपन डहार ले पूरा भरसक प्रयास करे हन और यहाँ पब्लिक मौजूद है, जेन पब्लिक बाहर निकलत हे, मैं चाहत हूँ ओमन से आप मन पूछो, काबर के दर्शक बहुत ज्यादा पसंद करत हे। ये मन जेन आए हे, मन से पूछ सकत हो कैसे लगत हे पिक्चर। जी, जी, हमन देखत हन सर, टॉकीज में लोगन मन के गजब के ताली बजत रही, उत्साह बहुत देखे बर मिलत रहिस हे। एकदम दिल गदगद हो गए, काबर के ना बहुत समय के बाद में एक मनोरंजन से भरपूर पारिवारिक फिल्म आए हे और जेला दर्शक मन हाथों हाथ लेवत हे। और अभी तो ये आग लगना शुरू होए हे, अभी तो पूरा छत्तीसगढ़ में एखर जेन दर्शक मन के बीच में एखर जेन रिस्पॉन्स मिलना है, वो तो बहुत मजा आने वाला है। जी, जी, एक एक डायलॉग ला आप मन के बहुत पसंद करत हे सर, एक आध डायलॉग बोलना चाहू आप मन? हाँ, मैं बिल्कुल यही बोलूँ कि मैं तीजा ले बर आए हूँ और तीजा लेके जाहूँ। जी बिल्कुल, आप मन ला ये उम्मीद रहिस सर, पहला दिन पहला शो ऐसे रही प्रभात टॉकीज में? बिल्कुल, मोला उम्मीद रहिस हे, जेन हिसाब से दर्शक मन के रिस्पॉन्स मिलत रहिस हे, त बहुत अच्छा लगत हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, धन्यवाद, आप मन के। Thank you, thank you. हमारे बीच में और फिल्म के कलाकार मन हे, रिंकू राजा जी, आप का बोलना चाहू सर? जी, जी, सबसे पहले जय जोहार। बहुत अच्छा लगत हे कि अभी हमर सब जगह पिक्चर रिलीज होए से और सब जगह से रिपोर्ट अच्छा आवत हे कि हर जगह हाउसफुल चलत हे शो और जनता मन भरपूर प्यार देवत हे, तो बहुत अच्छा लगत हे। आप मन भी देख सकत हो, पूरा ऑडियंस भरे हे खचाखच और पूरे टॉकीज में हर जगह हाउसफुल चलत हे। तो मैं जनता मन से दिल से धन्यवाद देवत हूँ कि ये पिक्चर ला देखो और बहुत सारा मया दुलार दो, बहुत अच्छा पिक्चर है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो देख सकत हो खचाखच भीड़, आप मन ला हमन एक बार दिखा देना चाहत हन। हमर कैमरामैन ला कहना चाहूँ मैं, मोर कैमरामैन ला कहना चाहूँ, प्रभात टॉकीज के एक बार नजारा दिखाए, जो भीड़ है, जो उत्साह है, वो जबर देखे बर मिलत हे प्रभात टॉकीज रायपुर में। और लोगन मन से गोठ बात करबो। ये तो रहिन हमारे बीच में फिल्म के मुख्य अभिनेता सुपरस्टार करण खान जी। ये फिल्म में जो गाना लिखे हे, दो ठन गाना ला लिखे हे, हमारे बीच में हवे गुरु जी मौनी लाला जी, और ये मन ह बहुत सुघर सुघर गाना लिखे हवे। कांतिकार्तिक यादव जी इखर मन के बहुत अकन गाना गाए हे। आप मन का बोलना चाहो, आप मन के गाना हवे ये फिल्म में? मैं तो गाना के तो बात ला बता नहीं सकों, अलवा जलवा लिखे हूँ, लेकिन कंपोजिंग करने वाला, गाने वाला मन अतना सजा दिस और जो सीन बनाइस, उस सीन में मैं मंत्रमुग्ध हो गया हूँ और मोर मेहनत सफल हो गए और तीजा के लुगरा पार्ट 2 एक पारिवारिक फिल्म के रूप में लोग ला आकर्षित करत हे और आकर्षित करही और सुपर डुपर फिल्म के नाम से प्रख्यात होही। ये मोला कौन कौन सा गाना आप मन के हे? मोर गाना हावे संगवारी रे संगवारी, झन छूटय अपन ये यारी। क्या बात है। मैं हर बनहूँ तोरे सुदामा, अउ मैं तोरे बनवारी। संगवारी रे संगवारी, झन छूटे अपने ये यारी। बहुत सुघर, बहुत सुघर सर, धन्यवाद आज सर आप मन के। कैसे लगिस पिक्चर देखे? बहुत बढ़िया पिक्चर लगिस हे। मैं खासतर नागपुर से आए हूँ। हाँ, हाँ। खोपा म तोर मया के गाना जो पहली बार मैं जब वो पहले गाना सुने हूँ तो गाना में बहुत अच्छा लगिस सुन के मोला। और मैं एक छोटे मोटे कलाकार मैं खुद हरव, डांसर हरव, तो मोर हर कार्यक्रम में वो गाना ला अभी 3-4 दिन से लगातार मैं चलाए हूँ। जी, जी। और वो फिल्म बहुत बहुत बढ़िया लगी। प्रकाश अवस्थी सर और हमर करण भैया, रिंकू राजा जी और खासतर हमर डायरेक्टर बड़े भैया विजय गुंगाकर जी, खासतर जो नागपुर से, ओकर आशीर्वाद से आज अतना सुंदर मूवी हमन ला देखे ल मिलिस हे, जेकर नाम है पार्ट 2 तीजा के लुगरा। और पार्ट 1 भी बहुत सुंदर पिक्चर रहिस हे, जेमे करण भैया बहुत सुंदर अभिनय करिस हे और यहू फिल्म में बहुत सुंदर अभिनय करे हे। हम धन्यवाद देथन कि नागपुर के हम जितना यहाँ दर्शक आ हन, वो सब की ओर से विजय भैया ला बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, पिक्चर देखे हो? एक नंबर लगिस। बहुत ही देख के फिर से बोलो। भाई बहनी का प्यार दिल खुश कर दिया। काक सेती आप मन ये पिक्चर ला देखे? भाई बहनी का प्यार को देखने आए थे हम लोग। हाँ। पहले तो देख लिए थे पहले पिक्चर को, ये भाई बहन का प्रेम से बना है पिक्चर, एक नंबर है, तबाही मचाएगा। पार्ट 1 ला भी देखे हो, पार्ट 2 भी देखे हो, कौन से ज्यादा अच्छा लगथे? ये दूसरा भी लगे है अच्छा, लेकिन पहले ले ज्यादा दूसरा अच्छा लगिस हे। का लगथे, सुपर डुपर हिट होही? सुपर डुपर हिट है। ऐसे? करण भैया के फिल्म एक नंबर। पिक्चर देखेस दाई? देख डारे हंव। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा, आनंद। अउ जाहूँ। अच्छा, अउ जाबे? एक बार देख के अउ जाबे? अउ अभी जाहूँ, टिकट कटा के। अच्छा, अतेक अच्छा रहिस पिक्चर हा? हाँ, मोला बहुत अच्छा लगिस हे। हाँ, तहूँ जाथस तीजा कि नहीं अभी? जाहूँ, लेगे बर आथे, हाँ। आथे लेगे बर? हाँ, ते का बोलबे का? पहले फिल्म जाना तो, अच्छा। आज शुरू से देखा, एकदम अच्छा फिल्म बनाथे। अच्छा ना, हाँ। चलो ठीक है, कैसे लगिस पिक्चर आप मन ला? अच्छा लगिस हे। देखे हो पूरा? हाँ, पूरा देखे हैं। कौन से गाना अच्छा लगिस एमे? सब गाना अच्छा लगिस हे, स्टोरी अच्छा लगिस हे। हाँ, ऐसन फिल्म अउ बनना चाहिए। अच्छा लगिस ना। परिवार सहित बैठ के देखे पिक्चर। हाँ, फैमिली सब में बैठ के देखे हैं। हाँ, चलो ठीक है। कैसे लगिस दीदी पिक्चर देखे हो? बहुत अच्छा लगिस हे। ऐसे? हाँ। काक सेती आए हो पिक्चर ला देखे बर, का नाम से आए हो देखे बर? अब छत्तीसगढ़िया हरे तीजा के लुगरा। कौन बताइस पिक्चर रिलीज होत करके? कोई नहीं बताए, हमन पोस्टर ला देख के आए हन। अच्छा, पोस्टर ला देख के आए हो, कहाँ ले हो? हमन आए हन भरत नगर से। भरत नगर, पूरा लइका पिचका सहित आए हो? हाँ। कै झन आए हो? हमन बहुत झन आए हन। ऐसे? चार सियान, चार लइका। चार सियान, चार लइका। चलो, धन्यवाद आप मन के। जय जोहार जी। जय छत्तीसगढ़। का बोलना चाहू? एक नंबर पिक्चर है भाई, का बोलबो जी? हाँ। एक नंबर पिक्चर है। का बोलना चाहू, अतना मया दुलार मिलथे जनता के? बहुत अच्छा लगत हे, ये तो प्राउड मोमेंट हरे। तो मोला तो बहुत मजा आथे, जनता मन भी पसंद करत हे मोला। तो सब ला धन्यवाद, कोटि कोटि धन्यवाद। आप मन ला अतना पसंद करत हे, आप मन सोचे रहो अतना, मतलब पहली शुरुआत ओपनिंग ऐसने होही करके? सोचे तो रहे हंव, काबर कि एमा दिग्गज एक्टर हे प्रकाश अवस्थी और करण खान, तो सोचे रहे हंव कि अच्छा तो रिस्पॉन्स मिलही करके। बस। बड़े बड़े कलाकार मन के साथ आप मन काम करे हो, कैसे रहिस अनुभव? बहुत अच्छा अनुभव रहिस हे। मेन का है कि जो बड़े दिग्गज कलाकार हे, ओमन अतका अच्छा सपोर्ट करथे, ओमन अतका ज़्यादा लिबरल हे कि कभी ऐसे फील ही नहीं होइस हे कि मैं बड़े कोई एक्टर के साथ काम करत हूँ। जी जी, तो ये रही हमारे बीच में रश्मि देवांगन जी, ये फिल्म के नायिका है। हमारे बीच में सुपरस्टार कॉमेडी कलाकार बोचकू भैया है, जेखर मन के एक एक डायलॉग लोगन मन के जुबान में बसे हुए। खूब हंसाए हो भैया ये फिल्म में आप मन हा, और जनता मन भरपूर मया दुलार देत। का बोलना चाहू? मैं दर्शक से यही कहता हूँ, दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, भौजी मन ला, काका मन ला, काकी मन ला, नाना मन ला, नानी मन ला, सबो कोई ला, एक बार ये पिक्चर ला देखो, आपके दिल खुश हो जाही। एक निवेदन आप मन से कि आप मन इतना पारिवारिक फिल्म, हंसी मजाक तो है, मारधाड़ तो है, लेकिन भाई बहनी के प्यार बहुत ज़्यादा है, तेला जरूर एक बार देखो, एक निवेदन करता हूँ। आपके कॉमेडी भी लाजवाब है भैया, कुश्ती करत रहे वो समय के एक आध ठन डायलॉग ला बोल देते हो, कहात रहे मैं। ओ कुश्ती में भैया मार खाओं दादा, डायलॉग ला नहीं बोल सकूँ दादा, सिर्फ मारे है। अभी तक ले पिरावत हे। वो साले भैंसा मारिस ना, पिरात अभी तक। तो एक निवेदन है कि आप मन जरूर जाओ, ये पिक्चर ला जरूर देखो एक बार, एक निवेदन आप सबसे। बोचक गे दादा। बोचक गे दादा, बोचकाना नहीं है, पिक्चर ला देखना है। क्या बात है भैया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और कुछ बोलो ना भैया, आप मन बोलथो तो अच्छा भी लगथे, आप मन ला जनता मन सुनना चाहथे। मैं तो यही कहता हूँ कि काम करथन सिर्फ आप मन के मया बर, तो वो मया ला आप मन दुहू, तभे हमन अउ आगे बढ़बो। एक निवेदन करथन हमन। हमर बीच में तीजा के लुगरा पार्ट 2 के हीरोइन यानी कि करण खान के बहिनी बने हो, हमर बीच में हवे कल्याणी जी। का बोलना चाहू आप मन के ये फिल्म ला, जनता मन ह भरपूर मया दुलार देथे, पहला दिन पहला शो खचाखच भीड़। जी, जय जोहार संगवारियों, मैं कल्याणी, आपकी अभी चहेती फिल्म तीजा के लुगरा पार्ट 2 की ममता। तो मैं पकड़ लूँ? जी जी। मैं जनता से बस विनती करूंगी कि आपने तीजा के लुगरा फर्स्ट को बहुत मया दुलार दिए हैं। अब तक आप वो फिल्म देखते हैं, यूट्यूब पे अवेलेबल है, तो आप उसे हमेशा प्यार दिया है, आपको बहुत पसंद आई है, तो मुझे लगता है कि आपको तीजा के लुगरा 2 भी पसंद आएगी, तो ऐसा मुझे भरोसा है। तो मैं चाहती हूँ कि आप ऐसा ही मया दुलार तीजा के लुगरा 2 को भी दीजिए। हमारे प्रोड्यूसर्स ने काफ़ी, सबने मेहनत की है, हमारे सारी टीम ने काफ़ी मेहनत की है, तो सबकी मेहनत रंग लानी चाहिए। वो सब आप ही के हाथ में है, ऑडियंस के बिना हम लोग कुछ नहीं है। तो सारे प्रेक्षकगण से मेरी विनती है कि आप फिल्म देखने थिएटर में जाइए और हमें आपका प्यार दीजिए और हमें बताइए कि आपको फिल्म कैसी लगी। और सबसे इम्पोर्टेंट मुझे महिलाओं से कहना है कि ये तीजा का पर्व महिलाओं के लिए बहुत ही खास पर्व है छत्तीसगढ़ में। तो मुझे पता है कि महिलाएं इस फिल्म को धमाकेदार बनाने में बहुत हेल्प करेगी। महिलाओं को पसंद आएगा। तो मुझे नारी शक्ति देखनी है। नारी शक्ति, महिलाओं के पास इतनी ताकत है कि वो हमें सुपर डुपर हिट बना सकती है। तो आप प्लीज़ आइए, मुझे महिलाओं से विनती है कि आप आइए, फिल्म देखिए। और मुझे इतना, मतलब छोटा भरोसा है कि जितनी भी महिलाओं का अपने भाइयों के साथ अनबन चल रहा होगा, छोटा मोटा झगड़ा, तो इस फिल्म को देखने के बाद वो ज़रूर ख़त्म हो जाएगा। तो अपने भाइयों को लाना ना भूलिए साथ में, और अपने परिवार के साथ आइए और फिल्म देखिए। शुक्रिया। बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के। मिठाई लाल के रूप में ये फिल्म में नजर आवत हे सर, का बोलना चाहू आप मन? सबसे पहली तो जय जोहार सभी झन ला। और एक बहुत मोला अच्छा आनंद होवत हे कि दर्शक मन के अच्छा, मतलब रिस्पॉन्स मिलत हे, काबर के बालकनी फुल हो गे रहिस हे, त मैं रिजर्व में जाके बैठे हूँ, त पीछू कुति अउ महिला मन बैठे रहिस, ओमन नहीं चिन्हत रहिस मोला, लेकिन जैसे मोर सीन आत रहिस नहीं, तो ओमन हंसत रहिस हे। और कुछ सीन जैसे थोड़ा मतलब इमोशन सीन आए, तो मैं रोए ओमन ह, तो मोला बहुत अच्छा लगिस हे कि जो मैं सोच के जो पिक्चर बनवाए हूँ, बनाए हन हमन ह, तो वो सफल होएन हमन इसे के। पार्ट 1 जब आए रहिस हे 2008 में, तो मैं यहाँ खलनायक के रोल करे रहे हूँ दिलीप भाई। जी, जी। लेकिन अब एमे का हे, वो में ना थोड़ा सा एकदम ज़्यादा क्रूर टाइप के रोल करते रहे हूँ, तो एक झन लेडीज मोला मारे बर धर ले रहिस हे, तो मैं छोड़ देहूँ रोल ला करे बर। तो एमे का किहिस हे, डायरेक्टर साहब किहिस हे कि कॉमेडी यार ते कर, ते अच्छा कर सकत हस, तो मैं कॉमेडी करे हूँ, आप मन ला बहुत मजा आही। और मैं आप मन से निवेदन करत हूँ कि आप मन फिल्म ला एक घाव जरूर देखो, सब चीज़ें हंसी है, मजाक है, सब चीज़ें पिक्चर में। आओ और देखो पिक्चर ला। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन। लोगन बहुत पसंद करत हे। मैं देखत हूँ कि दर्शक मन जिस तरीके से एंजॉय करत हे, चिल्लात हे, मज़ा लेवत हे, बहुत ही कमाल है और बहुत ही प्यारा पिक्चर बने हे। मैं शुभकामना देवत हूँ पूरा टीम ला, जी विजय जी ला जो निर्देशक हैं, प्रोड्यूसर्स मन ला, राजन भाई ला, बाकी सब प्रोड्यूसर मन ला कि इतना प्यारा पिक्चर ला जो कि पारिवारिक है, भाई बहन के कहानी पे आधारित है, दर्शक मन के बीच में लाए, छत्तीसगढ़िया दर्शक मन के बीच में। और समय भी अच्छा है, मौसम भी अच्छा है, तो मोला लगता है कि फिल्म बहुत अच्छा हिट होही। ये फिल्म के डायरेक्टर हमर बीच में हवे विजय सर। सर, का बोलना चाहू आप मन, ये फिल्म ला देख के जो निकलत हे लोगन मन ह बहुत पसंद करत हे, हमन बहुत झन से बातचीत करे हन, एक एक डायलॉग है, गाना है, हर चीज ला पसंद करत हे। तो दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद कि एक पारिवारिक फिल्म ला पसंद करत हे। बहुत दिन बाद छत्तीसगढ़ में एक शुद्ध पारिवारिक पिक्चर आए हे, जेमे कंप्लीट मसाला घलो हे, हंसी मजाक हे, मारधाड़ हे। करण खान, प्रकाश अवस्थी पहली बार एक साथ दोनों बड़े कलाकार, दिग्गज कलाकार संग में आए हे और दर्शक मन बहुत मया देत हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद दर्शक मन के। जी जी, कहीं ना कहीं जो आप मन के जो मेहनत हे, अब लगत होही कि थोड़ा रंग लात हे, जो भीड़ देखत हो आप मन हा। हाँ, मतलब बड़ खुशी होथे। मैं एक कनिक थोड़ा डरे हुए रहे हूँ कि लगातार लव स्टोरी पिक्चर बनत हे, तो ऐसे पारिवारिक पिक्चर ला पसंद करही कि नहीं, लेकिन छत्तीसगढ़ के दर्शक मन पूरा 38 जगह पिक्चर लगे और सभी जगह, सबो जगह में बढ़िया रिस्पॉन्स मिलत हे और दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद कि एक शुद्ध पारिवारिक पिक्चर ला पसंद करत हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। तो संगवारी हो, आप मन भी भुलाहू झन, देखे बर जाहू अपन अपन नजदीकी सिनेमा घर में तीजा के लुगरा पार्ट 2।